का रौवा कबो प्रीबायोटिक के नाम सुनले बानी। प्रीबायोटिक ऐसन फाइबर ह जवन हमनी के शरीर में ना पचेला, लेकिन हमनी के पेट में मौजूद निमन बैक्टीरिया के बढ़े अवुरी पाचन तंत्र के ठीक से काम करे में मदद करेला। आज हमनी के कुछ खाद्य पदार्थन के बारे में बात करब जा जवन प्राकृतिक प्रीबायोटिक हा एकरा के अपना आहार में शामिल करके रवा आपन पेट के स्वस्थ रख सकेनी। त बिना कवनो देरी के आई वीडियो शुरू कइल जाव। 1. लहसुन। गार्लिक लहसुन ना सिर्फ खाना के स्वाद बढ़ावे खाती फायदेमंद होखेला, बालुक स्वास्थ्य खाती भी बहुत फायदेमंद होखेला। एकरा में इनुलिन अवुरी FOS फ्रक्टोलाइगोसैकेराइड्स नाम के प्रीबायोटिक होखेला, जवन की पेट में निमन बैक्टीरिया के बढ़ावे में मदद करेला। एकरा के खइला से आपके शरीर में प्रतिरक्षा बढ़ेला, अवुरी सूजन कम हो जाला। 2. प्याज। अनियन प्याज सबके रसोई में मिलेला, लेकिन का रौवा जानत बानी की एकरा में प्रीबायोटिक भी भरपूर मात्रा में होखेला। एकरा अलावे एकरा में भी आइनुलिन अवुरी FOS फ्रक्टोलाइगोसैकेराइड्स होखेला, जवन की पाचन तंत्र के मजबूत करेला, अवुरी प्रतिरक्षा प्रणाली में भी सुधार करेला। प्याज शरीर में LDL खराब कोलेस्ट्रॉल के कम करेला, अवुरी हाई ब्लड प्रेशर से बचाव करेला। 3. केला। बनाना हमनी के सब केला खानी जा, लेकिन का रौवा जानत बानी की एकरा में प्रीबायोटिक भी होखेला। केला में इनुलिन नाम के फाइबर भी होखेला, जवन की आपके पेट में निमन बैक्टीरिया के बढ़ावे में मदद करेला। ऐसे आपके पाचन में सुधार होखेला। अगर रौरा अक्सर पेट में सूजन भा भारीपन महसूस होखे त केला के अपना आहार में जरूर शामिल करी। 4. जई। ओट्स का रौवा जानत बानी की जई आपके पेट में मौजूद बैक्टीरिया खाती केतना फायदेमंद होखेला। एकरा में एगो खास प्रकार के पानी में घुलनशील फाइबर होखेला, जवना के बीटा ग्लूकन कहल जाला। इ फाइबर आंत के स्वास्थ्य में सुधार करेला, कोलेस्ट्रॉल के कम करेला, अवुरी ब्लड शुगर के स्तर के भी नियंत्रित करेला। त इस सुपर फूड के अपना आहार में शामिल कईल मत भूली। 5. सेब। एप्पल। अब सेब के बात कईल जाव। एकरा में पेक्टिन नाम के एगो खास तरह के फाइबर होखेला। इ पानी में घुलनशील फाइबर भी हा, जवन की हमनी के पेट में निमन बैक्टीरिया के भोजन बन जाला। सबसे जरूरी बात बा, पेक्टिन पेट में शॉर्ट चेन फैटी एसिड्स SCFA बनावे में मदद करेला, जवन की आंत के अस्तर के मजबूत करेला, अवुरी पेट के सूजन के कम करेला। इतने ना, एकरा से कब्ज के समस्या भी दूर हो सकता। इ 5 ऐसन बढ़िया खाद्य पदार्थ रहे जवन की आपके पेट में निमन बैक्टीरिया के बढ़ावे में मदद करी। अगर रौवा सबके ही वीडियो पसंद आयल त लाइक करी आ अपना दोस्तन के भी शेयर करी। आहा, हमनी के चैनल के सब्सक्राइब करे के मत भूली।